कि लेके एक नालिया तू नाली घूमले आज की हाँ बच्चा भाई बच्चा बाबू भोला दी हो कि सब जिला खाली अरे जिला कि हमारे जिला बलिया कि हमारे जिला बलिया भैया आज की गली गली हम बाहुबली घूमले कि लेके एक नालिया तू नाली घूमले बोलो भैया कि हाँ बच्चा बच्चा बाबू अरे भोला दी हो सब जिला खाली जिला हमारा जिला बलिया सब जिला खाली जिला हमारा जिला बलिया गली गली हम बाहुबली घूमले लेके नालिया तू नाली घूमले गली गली हम बाहुबली घूमले लेके नालिया तू नाली घूमले आज की हम बच्चा बच्चा बाबू भोला दी हो खाली जिला जिला खाली जिला हमारा जिला बलिया जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा वो भारत देश है मेरा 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 जहाँ डाल डाल पर सोने की वो भारत देश है मेरा बबुआ के मामा से हम आग्रह करब कि एक बार मंच पे आए बबुआ के मामा तिवारी दवाखाना मनियर सुल्तानपुर रोड बस स्टेशन मनियर बलिया चाचा जी को से पुरस्कार मिला हमारे पवन भाई और उनके मित्र के द्वारा पुरस्कार मिला साहब की बबुआ के मामा जहाँ कहीं बानी एक बार मंच पे जरूर आए और बबुआ के भैया के खुशी में कुछ न्यौछावर करके जाए ना जी कि सब करी कदम बलिया हटाने एजा सबके मिजाज गरम रहेला कि सब करी कदम मिजाजे बा आई बाबू रंग बाजे बा सब करी कदम मिजाजे बा भाई बाबू रंग बाजे बा भाई देखिए हमार दादरा म्यूजिक के मालिक हम सबके प्रिय हमरा के बहुत ज्यादा मानने वाला आदरणीय डब्लू भैया की ओर से पुरस्कार मिलल भैया के पौलगी बा माई सरस्वती की कृपा ऐसे ही भैया के चैनल पे पड़े माई की कृपा हमरा माई भैया लोग पे पड़े जब भैया लोग के पड़ी जब हमने के गायब जब भैया लोग के कुछ कमाई हुई तबे न हम लोग के खोजब जरूर सब तो माई की कृपा सब लोग पे पड़े ऐसे ही कि ई हो बगावती के माटी हो
ई हो बगावत के माटी हो होले मरदी हम खाती हो ई हो बगावत के माटी हो होले मरदी हम खाती हो कि तब सीना में धाधा हर किया की हो सब जिला खाली जिला हमार जिला बलिया अरे बाकी सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बाकी सारे जहां से अच्छा उसका तने लइका लास्ट में का कहता राहुल भैया कि एही जाके लोगन के सान के ताना आइए तुलसी जी शीतल जी आइए ये देखिए जिला के लइका हो सब अरे वो सब सोचत थकब के लइकन के गुमान कितना बा ते जिला के लइका अपना पर गुमान ना करी तो के करी महाराज जोना के बाप दादा मंगल पांडे चिट्टी पांडे स्वर्गीय चंद्रशेखर सिंह ऐसा लोग बा तो हमने के गुमान ना करो तो के करी जब ये गीत गाओनी तो लोग गाओ कि सब जिला खाली भोकेला अरे कि हमार जिला खाली ठोकेला तो हम क्या गाओनी अरे कि खाली कुकुर लेखा भोकता रे गलिया कितना लोग गाना सुन ले कितना लोग रील बनैले भाई अरे जिया डब्ल्यू भैया यानी लोग कथी कहे नहीं सब के हो गौला का गौला कि सब आइए इधर आइए थोड़ा आइए इधर आव है ने आव तहार दीवाना का गौला आगे आ जाइए डब्ल्यू भैया इनकर दीवाना का गौला कि सब जिला खाली भोकेला अरे कि हमार जिला खाली ठोकेला ते भैयावन के भाई सनिया का गवलस कि खाली कुकुर लेखा भोकता गलिया ए भोकवाई कि खाली कुकुर लेखा भोकता गलिया हम बोला वतनिया कब बलिया में खाली कुकुर लेखा भोकता गलिया बोला वतनिया कब बलिया में अतरे ना कि रंगदारी ढुकी जाई अरे कि तोरा नलिया में रंगदारी ढुकी जाई तोरा नलिया हम बोला वतनिया लास्ट में कहती है कि यही जाके लोगन के सान के ताना कि हे बलिया के लोगन के सान के ताना अपना जिला पर गुमान के ताना बलिया के लोगन के सान के ताना अपना जिला
पूरा देश 1947 में आजाद भइल। ये अपन बागी बोलिए बाकी 1942 में आजाद भइल। गुमान करल जे कि वीरों की धरती जवानों का देश, कि वीरों की धरती जवानों का देश, बाकी हमलिया चलिल पूरा देश। वीरों की धरती जवानों का देश, बाकी हमलिया चलिल। जब लड़की सुन लो तब कहती है ये बताई कि पैसा हमारा के देवे बाकी इहाँ लोग के देवे के, इहाँ लोग के देवे के, तब हम खुदरा दी देवे के भाई हम लोग क्या खुदरा हम दी, माने हमारा बेवकूफ हमरा लिए राम लिखल बा, हमारा के देवे बता दी हम 10 साली बोल देव हमारा होई देखी बाबा इल बने कौन के नाम खरीदी। अरे की बलिया जिला घर बा, बलिया जिला घर बा त कौन बात के घर बा। बलिया जिला घर बा त कौन बात के घर बा। लास्ट में लड़की को कि सच बतिया में न को आज की दागी हो, की दागी हो। सब जिला खाली जिला हर जिला बलिया खाली हो। सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बागी हो। सब जिला खाली जिला हमार जिला बलिया। यही में को गीत